संवत्तते इदं खोपन भिक्खवे दुःखं अरिय सत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखो मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो प्येहि विपयोगो दुःखो यं पिच्छं न लभति तं दुःखम् संखेत्तेन पञ्चुपादानखण्डा दुःखा इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं अरिय सत्यं यायं तन्हा पूर्णो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयथेदं कामतन्हा भवतन्हा विभवतन्हा इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधं अरिय सत्यं यो तस्सायेव तन्हाय अशेषविरागनिरोधो चागोपटिनिसर्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी प्रतिपदा अरिय सत्यं अयमेव अरियो अर्थाङ्गिको मार्गो सेयथेदं सम्मा दिट्ठि सम्मा संकप्पो सम्मा वाचा सम्मा कम्मन्तो सम्मा आजीवो सम्मा वायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं दुःखं अरिय सत्यन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तं खोपनिदं दुःखं अरिय सत्यं परिज्ञेयन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसृतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तं खोपनिदं दुःखं अरिय सत्यं परिज्ञातन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसृतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि इदं दुःखसमुदयं अरिय सत्यन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसृतेषु धम्मेषु
चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिधं दुःखसमुदयं अरियसत्यं पहातब्बन्ति मे भिक्खवे हुब्बे अननुसुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिधं दुःखसमुदयं अरियसत्यं पहीनन्ति मे भिक्खवे हुब्बे अननुसुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि इदं दुःखनिरोधं अरियसत्यन्ति मे भिक्खवे हुब्बे अननुसुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिधं दुःखनिरोध अरियसत्यं सच्चिकतन्ति मे भिक्खवे हुब्बे अननुसुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिधं दुःखनिरोधं अरियसत्यं सच्चिकातब्बन्ति मे भिक्खवे हुब्बे अननुसुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि इदं दुःखनिरोधगामिनी प्रतिपदा अरियसत्यन्ति मे भिक्खवे हुब्बे अननुसुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिधं दुःखनिरोधगामिनी प्रतिपदा अरियसत्यं भावेतब्बन्ति मे भिक्खवे हुब्बे अननुसुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिधं दुःखनिरोधगामिनी प्रतिपदा अरियसत्यं भावितन्ति मे भिक्खवे हुब्बे अननुसुतेषु धम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि यावकेवं च मे भिक्खवे इमे
इमेषु चतुषु आर्यसत्येषु एवं हि परिवर्तं द्वादशाकारं यथा भूतं ज्ञानदर्शनं न सुविशुद्धम् अहोसि नैव तावाहं भिक्खवे सदेवके लोके समारके सब्रह्मके सत्समन ब्राह्मणीय पदाय सदेव मनुष्याय अनुत्तरं सम्मा सम्बोधि अभिसम्बुद्धोति पच्चन्यासे ज्ञानं च पदमेदर्शनं उदपादि अकुप्पमे चेतो विमुक्ति अयमन्तिमददाति नत्थिदानि पुनः भवति यतो सखो मे भिक्खवे इमेषु चतुषु आर्यसत्येषु एवं हि परिवर्तं द्वादशाकारं यथा भूतं ज्ञानदर्शनं सुविशुद्धम् अहोसि अथाहं भिक्खवे सदेवके लोके समारके सब्रह्मके सत्समन ब्राह्मणीय पदाय सदेव मनुष्याय अनुत्तरं सम्मा सम्बोधि अभिसम्बुद्धोति पच्चन्यासे ज्ञानं जपनमेदर्शनं उदपादि अकुप्पमे चेतो विमुक्ति अयमन्तिमदाति नत्थिदानि पुनः भवति इदमोच भगवा आत्मनः पञ्चवज्ञया भिक्खो भगवतो भासितम् अभिनन्दन्ति इमस्मिन् च पनवैयाकरणस्मिन् भञ्जमाने आयस्मतो कौण्डन्यस्य विरजं वीतमलं धम्मदग्धमुदपादि यं किञ्चि समुदय धम्मं सब्बन्तं निरोधधम्मन्ति पवति ये जपन भगवता धम्मदग्गे उम्मादेवा साधमनो सावेषु एतं भगवता वाराणस्याम् इति पठने निगडाये अनुत्तरं कम्मदत्तं पवतितम् अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति हुम्मानं देवानां शब्दं श्रुत्वा चातुं महाराजिका देवा साधमनुसावेषु एतं भगवता वाराणस्याम् इसिपतने निगदाये अनुत्तरं धम्मदग्गं पवतितम् अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्
मातुं महाराजिकानं देवानं सद्दं श्रुत्वा तावतीं सा देवा सद्दमनुसावेशुम् एतं भगवता वाराणसीयम् इषिपतने निगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपटिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मानेन वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् सानं देवानं सद्दं श्रुत्वा यामादेवा सद्दमनुसावेशुम् एतं भगवता वाराणसीयम् इषिपतने निगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपटिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मानेन वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् यामानं देवानं सद्दं श्रुत्वा तुषिता देवा सद्दमनुसावेशुम् एतं भगवता वाराणसीयम् इषिपतने निगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपटिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मानेन वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् तुषितानं देवानं सद्दं श्रुत्वा इमानरति देवा सद्दमनुसावेशुम् एतं भगवता वाराणसीयम् इषिपतने निगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपटिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मानेन वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् निमानरतीनां देवानां सद्दं श्रुत्वा परनिर्मितवसवती देवा सद्दमनुसावेशुम् एतं भगवता वाराणसीयम् इषिपतने निगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपटिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मानेन वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् परनिर्मितवसवतीनां देवानां सद्दं श्रुत्वा ब्रह्मपारिषद्दा देवा सद्दमनुसावेशुम् एतं भगवता वाराणसीयम् इषिपतने निगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपटिव
अपतिवात्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति ब्रह्मपारिषद्गानं देवानं सत्यं श्रुत्वा ब्रह्मपुरोहिता देवा सद्मनुसावेशुम् एतं भगवता वाराणस्याम् इसिपतने विगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपतिवात्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति ब्रह्मपुरोहितानां देवानां सत्यं श्रुत्वा महाब्रह्मदेवा सद्मनुसावेशुम् एतं भगवता वाराणस्याम् इसिपतने विगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपतिवात्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति महाब्रह्माणं देवानं सत्यं श्रुत्वा परित्यागेवा सद्मनुसावेशुम् एतं भगवता वाराणस्याम् इसिपतने विगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपतिवात्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति परित्याभाणं देवानं सत्यं श्रुत्वा अपमानादेवा सद्मनुसावेशुम् एतं भगवता वाराणस्याम् इसिपतने विगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपतिवात्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति अपमानभानं देवानं सत्यं श्रुत्वा आभस्सदेवा सद्मनुसावेशुम् एतं भगवता वाराणस्याम् इसिपतने विगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपतिवात्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति आभस्सदानं देवानं सत्यं श्रुत्वा परित्यागेवा
शुभादेवा सद्मनुस्सावेतुम् एतं भगवता वाराणसीयम् इसिपठने विगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपतिवर्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति परित्तशुभानं देवानं शब्दं श्रुत्वा अपमानशुभादेवा सद्मनुस्सावेतुम् एतं भगवता वाराणसीयम् इसिपठने विगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपतिवर्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति अपमानशुभानं देवानं शब्दं श्रुत्वा शुभकिन्नका देवा सद्मनुस्सावेतुम् एतं भगवता वाराणसीयम् इसिपठने विगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपतिवर्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति शुभकिन्नकानं देवानं शब्दं श्रुत्वा वेहफलादेवा सद्मनुस्सावेतुम् एतं भगवता वाराणसीयम् इसिपठने विगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपतिवर्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति वेहफलानं देवानं शब्दं श्रुत्वा अविहादेवा सद्मनुस्सावेतुम् एतं भगवता वाराणसीयम् इसिपठने विगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपतिवर्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति अविहानं देवानं शब्दं श्रुत्वा अतप्पादेवा सद्मनुस्सावेतुम् एतं भगवता वाराणसीयम् इसिपठने विगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवर्तितम् अपतिवर्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा
सद्मनुसावेषुम् एतं भगवता वाराणसीयम् इसिपतने मिगनाये अनुत्तरं धम्मचक्रं पवतितं अपटिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति सुदर्शनं देवानं सद्यं श्रुत्वा सुदर्शी देवा सद्मनुसावेषुम् एतं भगवता वाराणसीयम् इति पठने निददाये अनुत्तरं धम्मचक्रं पवतितं आपटिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति सुदर्शिनं देवानं सद्यं श्रुत्वा अकनिष्ठकादेवा सद्मनुसावेषुम् एतं भगवता वाराणसीयम् इसिपतने निगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवतितं अपटिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति इति हतेन घनेन तेन मुहूर्तेन याव ब्रह्मलोका सद्यो अभुरन्ति अयं च दशसहस्रि लोकधातु संकम्पि सम्पकम्पि सम्पवेधि अपमानो च उलानो ओभासो लोके पादुरवोऽपि अतिकम् देवानं देवानुभावन्ति अथ को भगवा इमं उदानेति अन्यासिवत भोक्वन्दन्यो अन्यासिवत भोक्वन्दन्योति इति हिरण्यायस्मतो क्वन्दन्यस्य अन्यक्वन्दन्योत्वेव नामम् अवोसीति एतेन सत्यवद्येन सोत्थिते होतु संवदा एतेन सत्यवद्येन संवरोगो विनाशतो एतेन सत्यवद्येन